नमस्ते। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज़ ते अ'ऊं आं पवन शर्मा। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। वीडियो गी पूरा एंड तगर दिक्खना, लाइक करना, शेयर करना। में रोज़ तुसेंगी आखना, आखदे गै रौह्ना जदूं तोड़ी तुस ज़्यादा नेईं करगे ओ, कि शेयरिंग बड़ी घट्ट होआ दी ऐ। हर बंदा अगर त्रै त्रै चार चार लोकें बी शेयर करै, जिन्ने साढ़े कन्नै लोक जुड़े दे न, ते काफला दूर जंदा। रोज़ आखना में तुसें करना करना ऐ, एह् जरूर करेओ चेते कन्नै। बाकी तुं'दे इलाके दे जेह्ड़े मुद्दे न, जेह्ड़े बी प्रोग्राम हैन, तुस भेजो, अस तुं'दे प्रतिनिधि तक्कर, सरकार तक्कर एह् मुद्दे पजागे। कोशिश करगे कि ज़्यादा कोला ज़्यादा मुद्दे जेह्ड़े न, ओह् हल होई जान। अज्ज साढ़े कोल न दो वीडियो आए दे न। इक वीडियो ऐ विजय कुमार होरें भेजे दा खौड़ तों। ओह् लिखा दे न कि वार्ड नंबर 4 जोगवां दे बिच 60 मीटर गली ऐ जेह्ड़ी ठीक करने आह्ली ऐ, उसी पक्का कीता जा। वीडियो तुस दिक्खो, ओह् खेतरें बिच्चा गै गली जा दी ऐ घरा तक्कर। ओह् चांह्दे न कि अगर इसी ओह् इ'यां पूरी कंक्रीट गली बनाई दित्ती जा ते ओह् ठीक रौह्ग। जेह्ड़े दो चार घर न उ'नेंगी बी फायदा लब्भी जाग ते गड्डी गुड्डी बी कुसै ने घरा दे अंदर अगर स्कूटी बी लेइयै जाना ते ठीक रौह्ग, क्योंकि ओह् पूरी दी पूरी गली जेह्ड़ी ऐ ओह् कच्ची लब्भा दी ऐ। अगर उसी पक्का कीता जंदा, ठीक कीता जंदा, ते इ'नेंगी ओह् फायदा मिली सकदा ऐ। एह् वीडियो तुसें दिक्खेआ, एह् मंत्री सतीश होर न, एह् उं'दा इलाका ऐ, एह् उं'दे तोड़ी गल्ल पजानी ऐ कि एह् बी केह्ड़ा मसला दिक्खन। दूआ वीडियो आए दा विक्की कुमार होरें, इ'नें बी उद्धरा गै भेजे दा ऐ कि लिंक रोड लोअर कलाह बाया शमशान घाट, वार्ड नंबर 9, पंचायत बड़ोह। इत्थै जेह्ड़ा लिंक रोड ऐ, ओह् बड़ा जरूरी चाहिदा। दिक्खो, जेह्ड़ा वीडियो ऐ, इ'यां लग्गा दा कि दरेआ गै दरेआ ऐ बिच्च, इत्थूं लोकें लंघना होंदा। अगर एह् लिंक रोड रस्ता पक्का बनी जा, उत्थै लोकें दे घरें तोड़ी रस्ता पुज्जी जा, ते सत्त अट्ठ जेह्ड़े अग्गें पिच्छें पंचायतें दे घर, जेह्ड़े ग्राएं जेह्ड़े जुड़े दे न कन्नै, ओह् सारें गी फायदा लब्भी सकदा। और एह् चांह्दे न कि इस रोड गी, लिंक रोड गी पक्का कीता जा, ताकि लोकें गी रस्ता मिली जा अपने घरा तोड़ी जाने दा। ते एह् जेह्ड़ा वीडियो उ'नें भेजे दा, वीडियो बड़ा अच्छा ऐ। एह् लोअर कलाह ग्रां ऐ, पंचायत जेह्ड़ी ऐ, एह् पौंदी ऐ बड़ोह, वार्ड नंबर 9, ते शमशान घाट, बाया शमशान घाट एह् रस्ता निकलदा। एह् लिंक रोड ऐ, ओह् लोक चांह्दे न कि इसी पक्का कीता जा, ताकि लोक जेह्ड़े न, उत्थूं दे अग्गें पिच्छें ग्राएं दे लोक इस रोड दा फायदा लेई सकन। एह् बी मंत्री सतीश हुंदा गै इलाका, क्योंकि इस इलाके च में स्हाब लाया कि पिछले केईं सालें दे कम्म गै निं होए, बड़े ज़्यादा मुद्दे न ते बड़ा गै कम्म करने आह्ला ऐ। ते मंत्री हुंदे कोला टैम मंगा दे आं, जिस दिन कुतै टैम दित्ता, उं'दे सामनै बेहियै एह्कड़े वीडियो उ'नेंगी दस्सने न ते पूरे मुद्दे पर उं'दे कन्नै गल्ल अस जरूर करगे। हून अग्गें चलने आं, जेह्ड़े बाकी मुद्दे जेह्ड़े लोकें भेजे दे न। राजेश शर्मा होर न एडवोकेट, राजपुरा मगोत्रें दा। इ'नें आखेआ कि इक असें खबर भेजी ही, तुसें इसी खबर गी पूरा निं चलाया, असें इक पार्ट चलाया हा। दूई खबर एह् दस्सा दे न कि एजी आफिस तू रिहाड़ी बाया राजपुरा मगोत्रा ते शक्ति नगर चौक बाबा पैलेस तू गुड़ा मोड़ जेह्ड़ा ऐ, जेह्ड़ा उप्पर आह्ला दस्सा दे न, एजी आफिस तू रिहाड़ी बाया, एह् कोई 75 फिट न्हाड़ी वाइडनिंग होनी ही। ते शक्ति नगर बाबा चौक तू जेह्ड़ा रस्ता गुड़ा मोड़ गी ऐ, एह्दी 60 फुट वाइडनिंग होनी ही। एह्दी डीपीआर बी बनी ही जदूं गवर्नर जगमोहन होर इत्थै होंदे हे। एह् उस टाइम दा प्रोजेक्ट दस्सा दे न कि डीपीआरां बनियां, सैंट्रल गौरमेंट ने बी ओके करी ओड़ेआ हा। इक फाइल जेह्ड़ी ओह् डिवकाम आफिस बी पेदी ऐ, लेकिन ओह्दी जदूं शिफ्ट करी ओड़ेआ गवर्नर साहब गी इत्थूं दा, ओह्दे बाद च इस बारे च कुसै ने कोई गल्ल गै निं कीती। ते एह् दोए रोड जेह्ड़े इसलै बड़े कंजस्टड होई गे न, लोकें दा निकलना बड़ा मुश्कल ऐ। एजी आफिस तू रिहाड़ी बाया राजपुरा मगोत्रा अगर जिस स्हाब दा एह् दस्सा दे न, 75 फुट अगर वाइडनिंग कीती जंदी ते अखनूर आह्ला जेह्ड़ा रोड ऐ ओह्दा बी लोड घटी जंदा, क्योंकि मैक्सिमम ट्रैफिक डाइवर्ट होई जंदी फिर। ते शक्ति नगर तो जेह्ड़ा दस्सा दे न, बाबा पैलेस जेह्ड़ा चौक ऐ शक्ति नगर दा, इत्थूं अगर गुड़ा मोड़ तक्कर बी कीता जंदा ऐ, 60 फुट वाइडनिंग होई जा, ते फिर ते बल्लें बल्लें होई जा लोकें दी। एह् डीपीआरां बनी दियां उस टाइम दियां, गवर्नर साहब जिसलै जगमोहन हे, सैंट्रल गौरमेंट दी बक्खी दा अप्रूवल बी ऐ हा। इक फाइल जेह्ड़ी ओह् आखा दे कि डिवकाम दे आफिस बी पेदी ऐ, लेकिन एह्दे पर ओह्दे बाद च कुसै ने कम्म निं कीता। अगर जेह्ड़े हून स्थानीय विधायक न अरविंद गुप्ता, अगर इस मसले गी फालो करदे न ते बड़ा फायदा लोकें आस्तै इत्थै होग। और रोड अगर खु'ल्ले होई जानगे ते बड़ी ज़्यादा ट्रैफिक निकलदी ऐ ते इलाके दा रेट बी बधदा, दकानें दा बी, ते जेह्ड़े प्लाट न जां मकान न उं'दा बी, क्योंकि अगर रोड गै निं होऐ, गलियां छोटियां होइयां ते कोई बी निं जंदा ऐ उद्धर चक्कर लान। ओह्दे बाद च इक होर आया साढ़े कोल मसला, एह् ऐ यशपाल शर्मा होर न, एह् लिखा दे न कि खौड़ दे बिच इक सोशल वैलफेयर डिपार्टमेंट दा इक आफिस जरूर होना चाहिदा, इक ब्रांच जरूर होनी चाहिदी, क्योंकि सब डिवीजन अखनूर दे तैह्त पौंदा ऐ ते मैक्सिमम जेह्ड़े आफिस न, ओह् टीएसओ आफिस जेह्ड़ा ओह् अखनूर ऐ। ते हैंडीकैप्ड जां बजुर्गें गी जेह्ड़े बी सोशल वैलफेयर दे रिलेटेड लोक होनगे, जि'नेंगी कम्म होनगे, उ'नेंगी अखनूर जाने पौंदा। अगर खौड़ दे बिच इं'दी ब्रांच खु'ल्ली जंदी, आफिस खु'ल्ली जंदा, ते लोकें गी बड़ा ज़्यादा फायदा मिलग। एह् कम्म होना बी चाहिदा, क्योंकि बड़ा ज़्यादा दूर ऐ खौड़ ते अखनूर अगर दिक्खेआ जा ते हैंडीकैप्ड कोई होए बेचारा, जां जेह्ड़ा स्पैशल एबिलिटी आह्ला कोई बंदा होग, ओह् निं पुज्जी निं सकदा। बजुर्गें बजुर्गें आस्तै बी पुज्जना बड़ा मुश्कल ऐ। ते पैंशनें दे मामले होंदे, सोशल वैलफेयर दे, होर बड़े समाजिक कल्याण दे बड़े कम्म, बड़ा बड्डा डिपार्टमेंट ऐ, होर बड़े मसले होंदे न। ते एह्दा आफिस इक खौड़ च बी खु'ल्लना चाहिदा, जि'यां इ'नें लिखे दा ऐ इं'दे स्हाब कन्नै। विकास कुमार होर ने, बिश्नाह दा ने, लिखा दे न कि पिंडी कठाड़ जेह्ड़ा रोड ऐ ना, ओह्दी बड़ी बुरी हालत होई दी ऐ। एह् मसला असें राजीव गुप्ता, जेह्ड़े राजीव भगत होर न, इं'दे कन्नै बी डिस्कस कीता। उ'नें आखेआ कि इक डेलीगेशन अगर साढ़े कोल आवै, इक डैपुटेशन बनाइयै बिश्नाह तुस विकास जी बंदे मिलो, जिस दिन तुसें जाना हो सानूं दस्सेओ, अस बी एमएलए साहब गी फोन करगे। पिंडी कठाड़ आह्ला जेह्ड़ा रोड ऐ, एह् पैह्ले प्रायोरिटी दे बिच कम्म तुं'दा कराई लैगे अस। ओह्दे बाद विक्की कुमार होर ने, एह् लिखा दे न कि इक लिंक रोड ऐ इं'दा, एह् जेह्ड़ा खौड़ लोअर कलाह्, जेह्ड़ा में पैह्लें वीडियो दस्सेआ, एह् दो बारी मैसेज टाइप होई गेदा, एह् उ'नें इद्धर वीडियो आह्ला बी भेजे दा ते उप्पर बी भेजे दा। राकेश कुमार होर ने एह् लिखा दे न, बेली चराना ते रैपर सतवारी आह्ला जेह्ड़ा रोड ऐ, एह् बड़े बारी असें मसला चुक्केआ। उत्थै कर्नल साहब ने साढ़े ओपी चिब होर, ओह् बी आखदे न कि भाई इद्धर आह्ला बी दिक्खो, बारा सिंह होर न, ओह् बी आखदे न कि इस पूरे म्हल्ले बड़े लोकें दी कंप्लेंट्स उत्थूं आइयां न। कर्नल चिब साहब दी बी कंप्लेन इक उत्थूं आई ही कि रैपर सतवारी जेह्ड़ा रोड ऐ, एह् खड्डो खड्ड होए दा, बहुत ज़्यादा खड्डे न। बेली चराने आह्ला रोड ते बिल्कुल खराब ऐ। साढ़ा जेह्ड़ा कैमरामैन अमित, एह् बी इद्धरें गै जंदा, ओह् बी आखदा बड़ी बुरी हालत ऐ, मोटरसाइकिल चलाना मुश्कल होई जंदा, गड्डी ते दूर दी गल्ल ऐ। इन्ने ज़्यादा खड्डे पेदे न कि लोकें गी बड़ी टैंशन ऐ, परेशानी बड़ी ऐ कि एमएलए साहब जेह्ड़े नरेंद्र सिंह होर न, इं'दे कन्नै डिस्कस करो। अस उं'दे कोला टाइम लै दे आं, अज्ज बी साढ़ी गल्ल होआ दी ही, लेकिन ओह् अज्ज बार्डर पर न। जि'यां साढ़े कोल दफ्तर कुतै आंदे न, इं'दे कन्नै गल्ल करने आं ते एह्कड़ा मसला जेह्ड़ा ऐ, एह् तुं'दा जरूर चुक्कगे राकेश जी। इत्थै एह् बड़ा गै जरूरी मुद्दा जेह्ड़ा, इत्थूं बड़े लोकें दियां शिकायतां न कि इस केह्ड़े इलाके च कम्म निं होए दे। ओह्दे बाद गोपाल कृष्ण होर न, एह् डोरी डगेर तों लिखा दे न कि जेह्ड़े कंट्रैक्चुअल इंप्लाईज लग्गे दे न, उ'नें बी परमानेंट कीता जा। जि'यां अगर डेली वेजर न पीएचई, पीडीडी च, इ'यां कंट्रैक्चुअल इंप्लाईज बी बहुत ज़्यादा न, बक्खरे बक्खरे डिपार्टमेंट च न, ते उ'नें बी अगर परमानेंट करदी ऐ सरकार ते थोह्ड़ा उ'नें बी फायदा होई जाग। ओह्दे बाद दर्शन लाल होर न, एह् लिखा दे न कि नमें राशन कार्ड जेह्ड़े जल्दी कोला जल्दी बनाए जान। काफी देर दे राशन कार्ड बने निं हैन, क्योंकि बड़ा मसला जेहा हा इक राशन कार्ड आह्लें दा। अज्ज क्राइम ब्रांच ने बी इक केस जेह्ड़ा ऐ, बड़ा पराना केस हा, नुहाड़ा आरोप पत्र दायर कीता जेह्ड़ा। इन्ने सालें दा मिगी समझ निं आंदी कि इन्ना टाइम कि'यां लग्गी गेआ आरोप पत्र, क्योंकि 15-20 सालें बाद बंदे रिटायर होई गेदे, 12-13 करोड़ रपेऽ दा गबन होए दा, हून कुत्थूं किट्ठा पूरा करना? हून आरोप पत्र दायर होए दा, उ'नें कोर्ट च जमानत लैनी, ओह् केस चलदे रौह्ने। एह् फास्ट ट्रैक पर कम्म होने चाहिदे न। अगर कोई इन्ना धोखाधड़ी करदा कुसै कन्नै, ते नमें राशन कार्ड जेह्ड़े न, एह् आखा दे जरूरी चाहिदे न, एह् बनदे रौह्ने, बनदे रौह्न ते नमें लोकें दे नांऽ बी बिच ऐड हैन, ते लोकें गी फायदा होई सकदा ऐ। तिलक राज होर न, एह् लिखा दे न कि पीएचई में जो ऑनलाइन नहीं हुआ। हून एह् मैसेज लिखे दा उ'नें, में कल बी तुं'दे नै गुजारिश कीती ही कि कुछ मैसेज क्लियर निं होंदे, पढ़ोंदा निं ऐ केह् लिखना चांह्दे, पूरा मैसेज निं लिखे दा। ते तिलक राज जी, तुं'दे अग्गें गुजारिश ऐ कि कल मिगी पूरा मैसेज बनाइयै बक्खरा लिखो, एह्दे च मिगी कोई समझ निं आई ऐ। ओह्दे बाद च इक होर मैरा मांदरा तों दर्शन लाल होर न, एह् लिखा दे न कि ग्रां घाऽ मैरा मांदरा दा जेह्ड़ा रोड ऐ, एह् बड़ा ज़्यादा खराब ऐ। 2004 दे बिच न्हाड़ा कम्म शुरू होआ हा, लेकिन अजें धोड़ी पूरा बनेआ निं ऐ, अजें बी एह् रोड कच्चा ऐ। ते दूई इं'दी डिमांड ऐ कि पीएचई जल शक्ति विभाग आह्लें पाइपां ते पाई ओड़ी दियां न ते पानी गै निं छड्डे दा, लोकें गी उत्थै पानी थ्होआ दा गै निं ऐ। ओह् चांह्दे न कि पानी बी पुज्जै ते रोड बी एह्कड़ा जेह्ड़ा जल्दी कोला जल्दी त्यार होऐ। ओह्दे बाद च सनैला तों अतुल होर न, एह् सानूं लगातार मैसेज करदे न। इं'दा हून नमीं डिमांड ऐ कि पीने दा पानी जेह्ड़ा सनैला च पिछले 7-8 दिन दा निं आवा दा, लोकें गी पीने दे पानी दी बड़ी दिक्कत होआ दी ऐ सनैला अखनूर च। प्रीतम शर्मा होर रजौरी तों लिखा दे न कि असें वाटर जेह्ड़ा ओह् डग वैल बनांदे न, टैंक जेह्ड़ा बनांदे न, ओह्दे आस्तै 1 कनाल जमीन असें दित्ती ही। ओह्दे च सरकार दी इक पालसी होंदी ऐ कि जेह्ड़ा बी ओह् 1 कनाल जमीन दिंदा कुतै बी ग्राएं च इस बनाने आस्तै, वाटर टैंक बनाने आस्तै, वाटर जेह्ड़ा डग वैल बनांदे न ओह्दे आस्तै, ओह्दे उं'दे घरै गी इक बंदे गी जॉब दित्ती जंदी ऐ। लेकिन ओह् आखदे सानूं अजें धोड़ी जॉब बी निं मिली, जमा बी में 1 कनाल दित्ती दी ऐ। दूआ ओह् लिखा दे न कि सानूं गन ते थ्होई गेदी ऐ बीडीसी मैंबर दे तौर पर, सैलरी निं थ्होई। एह् दोए मुद्दे जेह्ड़े प्रीतम होरें रजौरी दा भेजे दे न, एह्दे पर बी सरकार गी सोचना चाहिदा। अगर जल शक्ति विभाग आह्लें लेई दी ऐ लैंड, उत्थै 1 कनाल अगर उत्थै बनाए दा वाटर टैंक, ते उसी जगह गी उं'दे घरा दे इक बंदे गी रोजगार देना चाहिदा। 1 कनाल जगह बड़ी मैंह्गी होंदी ऐ, पूरी उम्र आस्तै सरकार दी गै होई गेई। अगर रोजगार मिली जंदा उस बंदे गी इक घरै दी, ते ओह् अच्छी गल्ल ऐ, नुहाड़ी बी रोजी रोटी चलदी रौह्ग। ते दूआ बीडीसी ते गन आह्ला मसला ते सुरक्षा दा मसला, एह्दे च बी गौर करना चाहिदा सरकार ने कि उ'नेंगी सैलरी टैम दी मिली जा। इक मैसेज होर आया सानूं, त्रेवा तों भेजे दा ऐ। इ'नें आखेआ कि साढ़ा नांऽ निं बोलना, लेकिन एह् मैसेज बड़ा स्हेई ऐ। एह् आखा दे त्रेवा दे बिच माइनिंग होआ दी ऐ, बिश्नाह च गै पेआ, अरनिया ब्लाक, अरनिये दा ब्लाक दा, कि त्रेवा दे बिच जेह्ड़ी माइनिंग होआ दी ऐ, ओह् इक्को फैमिली दे ट्रैक्टर जेह्ड़े न ओह् करा दे न, होर कोई निं करदा। ते साढ़े पर बड़ा अंकुश लग्गे दा कि लोकें गी आखदे न जी तुस भाई ट्रैक्टर जेह्ड़ी माइनिंग करा दे ओ, ते ईएमआई कुत्थूं देनी ऐ ट्रैक्टर दी अगर साढ़े कम्म निं करङन। आखने दा मसला एह् ऐ कि ऐ कनाला होए, भाएं रिहाल आह्ली बक्खी दा ते भाएं त्रेवा आह्ली बक्खी दा, माइनिंग जेह्ड़ी ऐ ओह् चला दी ऐ। ते एमएलए राजीव भगत होरें आखेआ कि इस बारे च डीएमओ कन्नै बी गल्ल कीती ते पुलिस गी बी आखे दा ऐ। माइनिंग पर प्रतिबंध लाना कि जेह्ड़ा धड़ाधड़ रेता चला, लेकिन सवाल एह् ऐ कि कुत्थै कुत्थै प्रतिबंध लाना? अगर रेता गै नेईं उत्थूं खड्डें चा निकलग ते लोकें दे मकान बी कि'यां बनङन? गल्ल ते ओह् बी स्हेई ऐ। लेकिन इक पॉइंट जेह्ड़े स्लाट जेह्ड़े न, ओह् दस्से जान कि कुत्थूं तुसें चुक्कना ऐ। अगर उत्थूं समान चुकोंदा ते ओह्दे च कोई दिक्कत निं, लेकिन अगर इक गै फैमिली दा ट्रैक्टर उत्थै कम्म करा दा, ते फिर बाकी आह्लें गी बी कम्म करन देना चाहिदा, ते जां फिर उं'दा बी कम्म बंद कराना चाहिदा। एह् एमएलए राजीव भगत होर बी जानन, ते जां फिर पुलिस एनजी आह्ली दिक्खै कि एह् मसला है केह् ऐ, केह्ड़े लोक न जेह्ड़े माइनिंग करा दे ते बाकी लोकें दे ट्रैक्टर नेईं करन दिंदे। मुद्दा बड़ा स्हेई चुक्केआ इ'नें, इस मसले पर गौर करने दी जरूरत ऐ। एह् हे अज्ज दे वीडियो ते कन्नै अज्ज दा मुद्दे जेह्ड़े साढ़े कोल आए दे हे। इक चीज बड़ी इंपार्टेंट ही जेह्ड़ी तुं'दे नै गल्ल करनी ही। साढ़ा एह् डेली शो शामीं 7 बजे चलदा। अज्ज कोला एह् शो जेह्ड़ा तुसें गी 5 बजे दिक्खने गी मिलग। डेली 5 बजे होई जाग। हून 7 दी बजाए शामीं 5 बजे कन्नै नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे, में पवन शर्मा तुं'दे अग्गें लेइयै हाजर होंग डेली। तुं'दे अग्गें फ्ही अपील ऐ कि अपने जेह्ड़ा साढ़ी खबर ऐ, एह्दे उप्पर इक व्हाट्सएप नंबर दित्ते दा, ओह्दे बिच अपने वीडियो भेजो, फोटो भेजो, अपने इलाके दे मुद्दे न जेह्ड़े, अपने इलाके दियां जिन्नियां बी समस्यां न, ओह् अस इत्थै डिस्कस करगे। जेह्ड़ा बी कोई प्रतिनिधि तुं'दे इलाके दा आंदा, ओह्दे कन्नै बेहियै हल करवाने दी कोशिश पूरी करगे। तुं'दा मता मता धन्नवाद।